भैया सबके इच्छा हो था कि जे अपन मित्र रहे, दोस्त रहे, भगवान रहे, अपन प्यार रहे। केहू आदमी अपने मनई के तकलीफ में देखे ना चाहत। अब सब सोचे थे कि जे हमसे जुड़ा बा हमेशा अच्छा बने। कौनो भक्त अपने भगवान से कहले बा, बाबा भोलेनाथ से मंदिर में गइल बा, नंदी बैल के बाहर देखले बा और जैसे ही देखले बा मन में ओकरे बड़ा तकलीफ हो गइल मास्टर। यह खातिर कि बाबा भोलेनाथ बिना वस्त्र के मंदिर में बैठल हुआ बागंबर लपेट के और नंदी बैल बाहर बैठल बा। कौनो ताल में लाई बा, बैल कहाँ भगवान कहाँ, और बड़ा एक घंटा टांगा रहा है। अरे वह जन बजाई जाते, हाँ पीतल वाला है, देखे नहीं है का अपने भगवान संगे बाबा ये का वेशभूषा बना के बैठल हुआ। जमाना कहाँ से कहाँ पहुंच गए, तू उधरिए हुआ बे। भगवान से देखा अपन एगो श्रद्धा व्यक्त करत बा। कहले साले के बाद कितना बदलल नाथ जमाना, भोले बाबू जी बतिया कितना बदलल नाथ जमाना, अरे भंगी बतिया माना। भर के एयरलाइंस फैल गई बा। अच्छा पैकेज भी अब 4 महीना पहले टिकट निकलवा बड़ा कम पैसा लागे। एक ही तू हुआ कि बस खाली ही बसहा बैल के सवारी लेके कहीं भी चल देना। तू तो जाइबा 4 गो लड़का बने पीछे पीछे सही परेशान हो रहे।